आकाशवाणी। खबरां श्रुति खजूरिया कोला। प्रधानमंत्री नरेंद्र मोदी होर विकसित भारत 2047 दे नजरिये आस्तै युवाएं सोआं विचार मंगने आस्तै कल अभियान शुरू करङन। जनजातीय नेता विष्णु देव साई होर छत्तीसगढ़ दे नमें मुक्खमंत्री होङन। गृहमंत्री अमित शाह हुंदी अध्यक्षता च पटना च 26मीं पूर्वी क्षेत्रीय परिषद दी बैठक होई। भारत सने 20 मुल्खें दे सैलानियें गी मुफ्त प्रवेश वीज़ा जारी करोग इंडोनेशिया। ते पैह्ली खेलो इंडिया पैरा गेम्स अज्जै थमां नमीं दिल्ली च शुरू। खबरां तफसील कन्नै। प्रधानमंत्री नरेंद्र मोदी होर 2047 तगर भारत गी इक विकसित मुल्ख बनाने दे लक्ष्य गी हासल करने दे मकसद कन्नै नौजवानें दे विचार जानने आस्तै कल इक कार्यक्रम दी शुरुआत करङन। नीति आयोग दे मुक्ख कार्यकारी अधिकारी बी वी आर सुब्रमण्यम होर अज्ज नमीं दिल्ली च आखेआ जे इस कार्यक्रम च लगभग 700 यूनिवर्सिटियें दे वाइस चांसलर ते संस्थानें दे प्रमुख बी मौजूद रौह्ङन। उनें आखेआ जे हर राजभवन च विकसित भारत पर इक दिनै दी कार्यशाला आयोजित कीती जाग। श्री सुब्रमण्यम होरें आखेआ जे देसै दे विद्यार्थी गै विकसित भारत दे सब्भनें शा बड्डे अगुवा होङन। उनें आखेआ जे विद्यार्थियें दे विचार गी विकसित भारत दे नजरिये च शामल कीता जाग, तां जे विकसित भारत दे सुखने गी मूरत रूप देइयै दियें कोशशें च उंदे विचार प्रमुखता कन्नै शामल होन। साबका केंद्रीय मंत्री विष्णु देव साई होर छत्तीसगढ़ दे नमें मुक्खमंत्री होङन। अज्ज रायपुर च बीजेपी विधायक दल दे नेता गी चुनने लेई लग्गी दी बैठक च उनेंगी चुनी लैता गेआ। बैठक च केंद्रीय पर्यवेक्षक अर्जुन मुंडा, सर्बानंद सोनोवाल ते दुष्यंत कुमार गौतम होर मौजूद रेह्। विष्णु देव साई होर, जेह्ड़े साबका छत्तीसगढ़ बीजेपी प्रदेश प्रधान बी हैन, कुनकुरी विधानसभा सीट थमां जित्तियै आए न। बीजेपी ने राज्य च 90 चा 54 सीटें पर जित्त हासल कीती। श्री साई होर राज्य दे मशहूर जनजातीय नेता न, जिनें अपने सियासी भविक्ख दी शुरुआत 1999 च अपने ग्रां बागिया च पंच चुने जाने कन्नै कीती ही ते 1990 च ओह् निर्विरोध सरपंच चुने गे। 1990 च गै उनेंगी तपकारा विधानसभा हलके थमां एमएलए चुनेआ गेआ। 1999 च ओह् रायगढ़ थमां लोकसभा सीट लेई सांसद चुने गे ते 2014 थमां 2019 तगर इस्पात, श्रम ते रोजगार दे केंद्रीय राज्यमंत्री बी रेह्। उपराष्ट्रपति जगदीप धनखड़ होरें आखेआ ऐ जे मानव अधिकारें दे प्रसार ते सशक्तिकरण आस्तै मुल्ख च बुनियादी ढांचा व्यापक विकसित करना जरूरी ऐ। नमीं दिल्ली च भारत मंडपम च मनुक्खी अधिकार दिवस पर उनें आखेआ जे मानव अधिकार दा विकास उस्सै समाज च होई सकदा ऐ जित्थै सब्भनें आस्तै कनून ते न्यांऽ इक बरोबर होन। धनखड़ होरें आखेआ जे कोई बी व्यक्ति कनून सोआं उप्पर नेईं ऐ ते मौजूदा व्यवस्था च कनून गै सब्भनें थमां उप्पर ऐ। उनें आखेआ जे पारदर्शता ते जवाबदेह शासन मौजूदा सरकार दे कम्म करने दे तरीके दा हिस्सा ऐ ते इसदे कन्नै मनुक्खी अधिकारें गी बढ़ावा हासल होग। राश्ट्रीय मनुक्खी अधिकार आयोग दे अध्यक्ष जस्टिस रिटायर अरुण कुमार मिश्रा होरें आखेआ ऐ जे आतंकवाद करी पूरी दुनिया च मनुक्खी अधिकारें दी गंभीर लुआंघना होआ करदी ऐ ते आतंकवादी वारदाताएं ते आतंकवादिएं कन्नै हमदर्दी मनुक्खी अधिकारें दी भावना गी बड़ी बड्डी ठेह् ऐ। मनुक्खी अधिकार दिवस पर भारत मंडपम च समारोह गी संबोधित करदे होई जस्टिस मिश्रा होरें इब्बी आखेआ जे अज्जै कल्लै दिएं तकनीकें दे गलत इस्तेमाल दे नैतिक सरबंधी नतीजे बड़ी गै बड्डी चिंता आह्ली गल्ल न। जस्टिस मिश्रा होरें जोर पाया जे मनुक्खी अधिकारें दी वैश्विक घोशणा दे आदर्श साढ़े नैतिक मुल्ल पर आधारित न। उनें असमानता च नाटकीय ढंगै कन्नै तेजी औना ते जलवायु, जैविक बन्न-सबन्नता ते प्रदूषण आह्ले त्र'ऊं संकटें पर फौरी तौर पर ध्यान देने लेई बी आखेआ। उनें आखेआ जे आधुनिक तकनीक कन्नै जुड़ी दी चुनौतिएं कन्नै निब्बड़ने दी बी लोड़ ऐ। उनें गलाया जे ऑनलाइन स्पेस च महिलाएं ते बच्चें खिलाफ हिंसा बी बड़ी गै चिंताजनक ऐ। समाजिक न्याय ते अधिकारिता मंत्री डाक्टर वीरेंद्र कुमार कल नमीं दिल्ली च 1 करोड़मां यूनिक दिव्यांग दा पंछान पत्र, यूडीआईडी, प्रदान करङन। ओह् वंशिका नंद किशोर नांऽ दी 2 ब'रें दी बच्ची गी यूडीआईडी प्रदान करङन। समाजिक न्याय मंत्रालय दा आखना ऐ जे 2011 दी मर्दमशुमारी मुजब भारत च लगभग 2 करोड़ 68 लक्ख दिव्यांगजन न। 2017 ब'रे च यूडीआईडी कार्ड परियोजना शुरू कीती गेई ही। एह् खबरां तुस आकाशवाणी परा सुना'रदे ओ। बिहार च पूर्वांचल परिषद दी बैठक अज्ज संझां पटना च सम्पन्न होई। गृहमंत्री अमित शाह होरें बैठक दी अध्यक्षता कीती। उनें सब्बनें सदस्य राज्यें सोआं अपील कीती जे ओह् संघीय सहकारिता दे सिद्धांत दा पालन करन। श्री शाह होरें इस गल्ला पर जोर दित्ता जे सद्भावपूर्ण ते उदार नजरिया अपनांदे होई लम्मे सोआं लम्मे बकाया पेदे मामलें दा बी हल कीता जाई सकदा ऐ। गृहमंत्री होरें इब्बी आखेआ जे पिछले केईं विवाद ते समस्याएं दा हल इस्सै मंच राएं कड्डेआ गेआ। पर्यावरण, जंगलें ते जलवायु बदलाव सरबंधी मैह्कमे दे मंत्री भूपेंद्र यादव होरें आखेआ जे ब'रे 2070 तगर ग्रीन हाउस गैसें दे उत्सर्जन सोआं पूरी चाल्ली मुक्ति दा लक्ष्य हासल करने आस्तै परिवहन खेतर गी कार्बन थमां मुक्त करना अत्त लाज़मी ऐ। भारत अमरीका भुगतान सुरक्षा तंत्र पर आयोजित कार्यक्रम च उनें आखेआ जे कार्बन मुक्ति दा लक्ष्य हासल करने आस्तै भारत च इलैक्ट्रानिक बसें गी अपनाना बी जरूरी ऐ। भारत नै संयुक्त राष्ट्र जलवायु परिवर्तन सरबंधी खाके गी दस्सेआ ऐ जे भारत नै माली ब'रे 2021-22 दौरान जलवायु अनुकूलन पर अपने सकल घरेलू उत्पाद दा 5.5 फीसद थमां मता, यानि कि लगभग 13 लक्ख 35 करोड़ रपेऽ खर्च कीते न। भारत नै एह् जानकारी बी दित्ती जे इसदे कन्नै अगले 7 ब'रें च लगभग 57 लक्ख करोड़ रपेऽ खर्च कीते जाङन, तां जे जलवायु बदलाव दी स्थिति गी होर मता प्रतिकूल होने थमां रोकेआ जाई सकै। जलवायु अनुकूलन जतन जलवायु बदलाव दे असर गी घट्ट करने आस्तै कीते जंदे न। इंदा मकसद ग्रीन हाउस गैस दे उत्सर्जन च कमी आह्नना ऐ। हवाबाजी सरबंधी मंत्री ज्योतिरादित्य सिंधिया होरें आंध्र प्रदेश दे पूर्वी गोदावरी जिले च राजा महेंद्र वर्मन हवाई अड्डे दे नमें टर्मिनल भवन दा नींह पत्थर रक्खेआ। इस टर्मिनल दे निर्माण पर 350 करोड़ रपेऽ दी लागत औग ते इसदी क्षमता हर ब'रे 30 लक्ख यात्रिएं गी सुविधा उपलब्ध करोआने दी होग। श्री सिंधिया होरें आखेआ जे अज्जै कल्लै दिएं सुविधाएं आह्ले इस टनल सोआं गोदावरी डेल्टा क्षेत्र खुशहाल बनोग। रक्षा मंत्री राजनाथ सिंह होरें नमीं दिल्ली च राजघाट कश महात्मा गांधी हुंदी मूर्ति थमां पर्दा गोआड़ेआ। इस मौके पर उनें आखेआ जे गांधी होर अज्ज बी प्रासंगिक बने दे न ते उंदी बड्डी प्रतिमा दी स्थापना इक सराहनेजोग गैं ऐ। रक्षा मंत्री होरें आखेआ जे प्रधानमंत्री नरेंद्र मोदी होरें महात्मा गांधी हुंदे आदर्शें गी अपने जीवन च तोआरेआ ऐ ते मुल्ख दे लोकें दी सेवा कीती ऐ। केंद्रीय सूचना ते प्रसारण राज्यमंत्री डाक्टर एल मुरुगन होरें आखेआ ऐ जे केंद्र सरकार मछुआरें दे मुद्दें दा बनकदा ते स्थायी हल करने आस्तै भारत ते श्रीलंका दे अधिकारिएं दी संयुक्त समिति बनाने दी दिशा च कम्म करा'रदी ऐ। कोयंबटूर च विकसित भारत संकल्प यात्रा कन्नै सरबंधत बैठकें च उनें आखेआ जे केंद्र सरकार लोकें दे कल्याण गी पैह्ल दिंदे ते एह्दे लेई केईं चाल्ली दे कार्यक्रम बी चला करदी ऐ। मुल्खै दे बाकी हिस्सें आह्ला लेखा जम्मू कश्मीर च बी इनें दिनें विकसित भारत संकल्प यात्रा बड़े जोश ते उत्साह कन्नै जारी ऐ। बक्ख-बक्ख जिलें च जिला, ब्लाक ते पंचायत सतह पर बक्ख-बक्ख चाल्ली दे कार्यक्रमें दा सरिस्ता कीता जा'रदा ऐ। आयोजन आह्ली थाह्रें पर प्रधानमंत्री नरेंद्र मोदी हुंदा रिकार्ड कीते गेदे सनेह गी बी दस्सेआ जा'रदा ऐ, जेह्दे च ओह् लोकें गी 2047 तगर भारत गी इक विकसित मुल्ख बनाने च सैह्योग देने दी अपील करा करदे न। उंदे मूजब भारत तां गै विकसित होई सकदा ऐ जिसलै देसै दा हर आदमी सशक्त ते आत्मनिर्भर होऐ। उसे कुसै बी चीज दी कमी, दिक्कत जां त्रोड़ा नेईं होग ते लोकें गी सशक्त बनाने लेई सरकार आसेआ शुरू कीती गेदियां स्कीमां लोकें गी मता आकर्शित करा करदियां न ते लोक इंदे शा प्रेरित होइयै मते उत्साह कन्नै इंदे च शिरकत बी करा करदे न। केईं नौजवान जेह्ड़े सरकार दिएं स्कीमें दे लाभार्थी न, ओह् इनें आयोजनें दौरान अपनी कामयाबी दिएं क्हानिएं ते लोकें कन्नै सांझी बी करा करदे न। जम्मू च विकसित भारत संकल्प यात्रा दे 13वें रोज जम्मू शैह्रा च एह्दा समापन होआ। जम्मू शैह्रा दे बाह्रले इलाके गोल मार्केट च ते चट्ठा मेन चौक च लोकें अंदर बड़ा मता उत्साह दिक्खने गी लब्भा। उत्थै बी केईं लाभार्थी अपनी कामयाबी दे तजुर्बे उनें कन्नै सांझे कीते। केइयें गी मौके पर गै सरकार दिएं स्कीमें दा लाह् दित्ता गेआ। इस मौके मुफ्त सेह्त जांच कैंप दा बी सरिस्ता कीता गेआ, जेह्दे पर लोकें सरकार दा आभार जताया। तोआईं सांबा जिले च विकसित भारत संकल्प यात्रा अजें तोड़ी 80 पंचायतें च पुज्जी चुकी दी ऐ। अज्ज एह् यात्रा जिले दिएं पंज होर पंचायतें च गेई, जिंदे च नड्ड ब्लाक दे सेरन ते पापर अवतारा, घगवाल ब्लाक दा पटियारी कतलान ते विजयपुर ब्लाक दे बागला जख ते सलमेरी ग्रां शामिल न। मकामी लोकें उत्थै यात्रा दा जोरदार सोआगत कीता, जिंदे च आम नागरिक ते पंचायत दे नुमाइंदे बी शामिल हे, जिंदे च इस यात्रा गी लेइयै मता उत्साह दिक्खने गी लब्बा। आईसी वैन दे पुज्जने मगरा केई सांस्कृतिक कार्यक्रम बी उत्थै आयोजित कीते गे। केंद्रीय मंत्री डाक्टर जितेंद्र सिंह होरें आखेआ ऐ जे जम्मू कश्मीर ते उधमपुर जिले नै केंद्र सरकार दी कृषि ते सेहत स्कीम दी बद्दोबद्द अमलावरी हासल कीती ऐ। मंत्री होरें अपने लोकसभा हलके उधमपुर, कठुआ, डोडा च बक्ख-बक्ख कल्याणकारी केंद्रीय स्कीमें दी अमलावरी दा जायजा लै करदे हे। उनें दस्सेआ जे उधमपुर जिले नै पीएम किसान योजना गी 100% लागू कीता ऐ ते 51,035 करसानें गी 6000 रपेऽ दी सालाना सहायता उपलब्ध करोआई गेई। सेहत खेतर च उधमपुर जिले नै आयुष्मान भारत बीमा आह्ले गोल्डन कार्ड 4,31,738 लाभार्थियें गी जारी करियै 97.8% लक्ष्य पूरा कीता ऐ ते तौले गै 100% लक्ष्य हासल करी लैग। डाक्टर जितेंद्र सिंह होरें उधमपुर जिला प्रशासन दी सराहना कीती। उनें इक उत्पाद अभियान तैह्त उधमपुर दी कलाड़ी गी प्रचलित करने पर बी जोर पाया। एह् खबरां तुस आकाशवाणी परा सुना'रदे ओ। इंडोनेशिया सरकार दे फैसले मूजब भारत सनें 20 मुल्खें दे सैलानियें गी वीज़ा शुल्क नेईं देना होग। एह् प्रस्ताव सैलानियें दी गिनतरी गी बधाने ते अर्थव्यवस्था दी वृद्धि दर च तेजी करने दे मकसद कन्नै कीता गेआ ऐ। इंडोनेशिया सरकार दा अनुमान ऐ जे फ्री एंट्री वीज़ा कन्नै घरेलू उपभोग बधोग ते डिजिटल अर्थव्यवस्था गी बढ़ावा थ्होग। फिलहाल मलेशिया ते थाईलैंड आस्तै बी भारतीय सैलानियें गी फ्री एंट्री वीज़ा उपलब्ध ऐ। प्रधानमंत्री नरेंद्र मोदी होरें अज्ज भारत ते दक्खन कोरिया बश्कार राजनयिक सरबंधें दी स्थापना दे 50 ब'रे पूरे होने पर दक्खन कोरिया दे राष्ट्रपति युन सुक योल होरें गी बधाई दित्ती। सोशल मीडिया पोस्ट च श्री मोदी होरें आखेआ जे सरबंध आपसी सम्मान, सांझा मुल्लें ते बधदी सांझेदारी दा इक सफर रेहा ऐ। केंद्रीय कपड़ा मंत्री पीयूष गोयल, कपड़ा राज्यमंत्री दर्शना जरदोश ते लोकसभा सांसद सदस्य पूनम महाजन होरें मुंबई च सांझे तौर पर साड़ी वॉकेथॉन गी हरी झंडी दस्सी। एह् कार्यक्रम कपड़ा मंत्रालय नै आयोजित कीता, जिसदे च मुल्ख भरै दी महिलाएं गी साड़ी लाने दे बक्ख-बक्ख तरीके प्रदर्शित करने आस्तै साद्दा दित्ता गेआ। इसदा मकसद भारत च हैंडलूम साड़ियें गी प्रोत्साहित करना ते भारत दी विविधता च एकता गी पेश करना ऐ। जम्मू कश्मीर च एकता, अखंडता, सद्भाव ते भाईचारे गी मजबूती देने दे मकसद कन्नै अज्ज इक गैर सरकारी संगठन मददगार ह्यूमैनिटी फाउंडेशन आसेआ नेशनल यूथ भगत आर्गेनाइजेशन ते we care team दे सैह्योग कन्नै इक बाइक रैली दा सरिस्ता कीता गेआ। एह् रैली जम्मू दे गुज्जर नगर चौक थमां मशहूर सैलानी थाह्र पत्नीटाप लेई रवाना होई। एह् आयोजन जम्मू कश्मीर च अमन शांति, भाईचारे ते सद्भाव दे सनेहा गी फैलाने दे मकसद कन्नै कीता गेआ ऐ। इरकॉन इंटरनेशनल लिमिटेड अगले म्हीने सोआं श्रीलंका रेलवे दी उत्तरी लाइन दी मरम्मत दा कम्म शुरू करोग। रेलवे विभाग नै कोलंबो ते जाफाना बश्कार ट्रैक ठीक करने करी अंतरिम सेवाएं दे बाधित रौह्ने दी घोशणा कीती। इस ब'रे सोआं पैह्ले इरकॉन नै पैह्ले गेड़ च उत्तरी लाइन दे अनुराधापुरा ते ओमनाथ साई 48 किलोमीटर हिस्से गी ठीक करने दा कम्म पूरा करी लैता हा। देसै दी पैह्ली खेलो इंडिया पैरा गेम्स अज्ज नमीं दिल्ली च शुरू होइयां। 8 दिन चलने आह्ली इनें खेड्डें च 32 राज्यें ते प्रदेशें ते सब स्पोर्ट्स सेंटर बोर्ड दे 1400 खडारी हिस्सा लै करदे न। पैरा एथलीट सत्त खेड्ड मुकाबलें च हिस्सा लैङन, जिंदे च para athletic, para shooting, para archery, para football, para badminton, para table tennis ते पैरा वेट लिफ्टिंग शामल न। खेलो इंडिया पैरा गेम्स दा मकसद प्रतिभाशाली पैरा एथलीटें गी अग्गें बधाने दा मौका उपलब्ध करोआना ऐ। खेड्ड मंत्रालय नै आखेआ ऐ जे खेलो इंडिया पैरा गेम्स च हिस्सा लैने आह्ले एथलीटें गी व्यापक मैडिकल सुरक्षा प्रदान कीती जाग, जेह्दे च एमरजेंसी मैडिकल सेवा, ऑन साइट मैडिकल टीम्स ते लोड़चदी सेह्त सुविधा बी उपलब्ध करोआना मुक्ख तौर पर शामल होग। जम्मू कश्मीर दे उपराज्यपाल मनोज सिन्हा होरें नौजवान उद्यमियें अग्गें अपील कीती ऐ जे उंदे लेई उपलब्ध नमें मौकें दा फायदा ठुआंदे होई मकामी उत्पादें गी दुनिया भरै तगर लेई जान। उनें आखेआ जे वोकल फार लोकल आह्ली पैह्ल च बड़ी मती ताकत ते समर्थ ऐ, जेह्ड़ी जम्मू कश्मीर गी विकास दी इक उच्ची बत्ता पर लेई जाई सकदी ऐ। लद्दाख जम्मू कश्मीर आर्थिक विकास संवाद लीड आसेआ जम्मू दे गुलशन ग्राउंड च लोआए गेदे महोत्सवी सत्रै गी संबोधित करदे होई एलजी होरें जम्मू कश्मीर दे बक्ख-बक्ख खेतरें च विकास समर्थ दा जिक्र कीता। उनें आखेआ जे अज्जै दे दौर च उद्यमी अपने उत्पादें गी मार्केटिंग ते अपने हुनर राएं दुनिया भरै च पजाई सकदे न। अखीरै च खास-खास खबरां इक बारी परतियै। प्रधानमंत्री नरेंद्र मोदी होर विकसित भारत 2047 दे नजरिये आस्तै युवाएं सोआं विचार मंगने आस्तै कल अभियान शुरू करङन। जनजातीय नेता विष्णु देव साई होर छत्तीसगढ़ दे नमें मुक्खमंत्री होङन। गृहमंत्री अमित शाह हुंदी अध्यक्षता च पटना च 26मीं पूर्वी क्षेत्रीय परिषद दी बैठक होई। भारत सने 20 मुल्खें दे सैलानियें गी मुफ्त प्रवेश वीज़ा जारी करोग इंडोनेशिया ते पैह्ली खेलो इंडिया पैरा गेम्स अज्जै थमां नमीं दिल्ली च शुरू। एह्दे कन्नै गै खबरें दा बुलेटिन समाप्त होआ।